सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली में 19-20 के हो सके है भाजपा सरकार के शपथ ग्रहण। दिल्ली के मोहल्ला क्लिनिक के नाम अब बदल के आरोग्य मंदिर कर देवल जाए। प्रतिभा यात्रा के दौरान बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जहानाबाद में मेडिकल कॉलेज त अरवल में स्पोर्ट कॉम्प्लेक्स बनावे के बात कहलन। आज से शुरू हो रहा है 10वीं और 12वीं सीबीएसई के परीक्षा। बिहार में जमीन सर्वे के स्वघोषणा मार्च तक कैल जा सका है। शहर में भी कैल जा रहा है सर्वे के तैयारी। शेयर बाजार 8वां दिन भी लगतरिये नीचे गिरल। निवेशक सभे के 25.31 लाख करोड़ डूबल। रुपया 20 पैसा चढ़ल। अमेरिकी डॉलर के मुकाबले रुपया के दाम 86.71 पर बंद होल। किन्नर अखाड़ा के महामंडलेश्वर कल्याणी नंदगिरी और उनकर 3 गो शिष्या पर होल छुरा से हमला। अमेरिका में ट्रंप मोदी के जोरदार ढंग से कैलन स्वागत। माने ई कहा कि अमेरिका में ग्रेट मोदी शो रहल जारी। भारत के प्रधानमंत्री मोदी कहलन कि भारत तटस्थ न है, वो शांति के है पक्षधर। यूक्रेन में परमाणु संयंत्र पर कैल गेल हमला, रूस कैलक है इनकार। टाटा समूह के चेयरमैन चंद्रशेखरन के इंग्लैंड दिलक नाइटहुड के उपाधि। अमेरिका से निर्वासित 119 भारतीय आज अमृतसर पहुंचतन। 19 मार्च के धरती पर एलन मस्क के ड्रैगन से लौट सका था सुनीता विलियम्स। उन्हें पाकिस्तान के बलूचिस्तान में होयल है गाड़ी पर हमला, जेकरा में 11 मजूर के चल गए जान। गया जी के लोग याद कैलन पुलवामा में शहीद के। राजन गांव में ड्रोन से कैल गेल नैनो उर्वरक के छिड़काव। CUSB के भारतीय भाषा विभाग गया के साहित्यकार सभे के दिलक शब्दांजलि। बोध गया के रामपुर गांव में 135 लीटर विदेशी दारू पुलिस धरलक। आओ अब कुछ खेल के समाचार। हल्द्वानी में 38वां राष्ट्रीय खेल के समापन समारोह में शामिल होलन गृह मंत्री अमित शाह। अगला राष्ट्रीय खेल 2027 में मेघालय में खेलल जाए। दोसर का एक दिवसीय मैच में श्रीलंका ऑस्ट्रेलिया के 174 रन से हरा के सीरीज में 2-0 के बढ़त ले लेलक है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ठंडा हवा के चलते फिर से पारा नीचे लुढ़क गलक है। ठंडा हवा चली थे जरा चलते ठंडा है, ठंडा से बचे के है जरूरत। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।